आजकल तोर ज्यादा नहीं होथे? का ज्यादा होथे बे? पहली सेट नहीं हो रहा, 3-4 घंटा ले बात कर देवा, सब का हो गए? अबे, अब का तोरेच कर बात करत रहूं, काम बुता करे देबे कि नहीं? तोर काम बुता ल अच्छा तरीका से जानत हों, कोई टुरी पा गे होबे। अबे सकी औरत, तोर ना बे। का तोर ना बे? बात करे 5 मिनट होय नहीं रहे, रखत हों, रखत हों बोलथस। अबे, का अब सब काम बुता छोड़ के तोर घर में आके बैठ जाओं का रे? खवाबे? हव, आ जा। हव, आ जा, करत हस भोकवे नहीं तो। चल रख बे, पूरा बुद्धि के दाई माई धर देथस। देख, फिर चालू हो गे बे तैं। अरे तोर बाबू कुला, चल रख बे, कल मिल के बात करबे। चल आ ना कुत्ता, बतात हों तोला। कुछ बोलबे, अब बुलाए हस ता। रुको जरा। का बोलों? पहली तो सेट नहीं हो रहे ते, इहाँ लेगा, उहाँ लेगा कहिके बोलस। अब का हो गे, 5 मिनट के टाइम दे नहीं सकस। तोला अउ 10 पइत जवाब नहीं देत रहंव, बुद्धि के दाई माई धरइया आदमी हस तैं। तो लगथे उसने त खुद 5 मिनट टाइम दे नहीं सकस। तो काबर बताओं बे, जब टाइम नहीं रहे बोलत हंव ता, का तोर आगू पीछू घुमात रहंव बे? आने टुरी पा गे हस लगत हे तैं। तोर नामे सकी औरत रखना चाहिए रे, तभे तो दिमाग के दाई माई धरथस। पा गे हस ना तैं, झूठ मत बोल। हाँ, पा गे हंव ता, का करबे रे? आने टुरी के अंडर में आ गे हस त मोला कहाँ टाइम देबे? भाग कुकुर। कैसे पलट गे का रे? तोर बाबू के कुला। चुपचाप रह, फिर 376 के धारा लगवा दूं, हाँ। अरे हो भाई।